भात भली दिन पादरा, पेंडे पाकी बोर, घर पिंडल घोड़ा जिणे लाडू मारे चोर। बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, नदियां बहे उतावली, पछे घरे रे फौजां घेर। घरे रे फौजां घेर, दई एक चामरी, गिड़द मिड़द हो जाए तो दवाई फिरे राजा राम री। सियाले खाटू भली, उनाले अजमेर, नागाणो नितरो भलो और सावण में बीकानेर। खुपरी जाणू खोपरा, बीज जी जाणू हीरा, बीकाणा थारे देश में एक मीठी चीज मतीरा। नैना कणा री बाजरी, मांय शक्कर रली, जीमण ने मीठी घणी, तू आजे सोन थली। ढीला पहरे धोतिया, अमला राले पेच, अमला बेला आपने रंग मालाणी देश। नैनी बाली नाक में, बैठी काते बाल, बतलाई बोले नी बाड़मेर की नार। टूके टूके केतकी, झरने झरने झाड़, आबू थारी सीवी देखता और नी आवे दाय। आबू ने कवि हरे जो लुगाई पाछो ओड़ो दियो है कि आ तो हरे आबू ने। जव खाणो, जहर पीणो, पाळो चालणो पंथ, भीलां भेळो खेलणो, कांई सरायो कंत। आगे कवि मेवाड़ में डिगे, जैड़ी रीति देखी जैड़ी दूहो कियो। तो मेवाड़ री कांई रीति है? हाथ कड़ो, पाव कड़ो, माथे पाग खतंग, बाळू रीत मेवाड़ री, पूंछड़ खांचे तंग। तंग दुतंगा खांचिया, बड़ बड़ हुया बरंग, जंग लड़ियो सुल्तान से, पछे रूपावत ने रंग। कह घणाई महाराणा प्रताप वीर का जोधा अठे हुया, पण रीति कोई नहीं। तो रामसा ने कहूँ, उठे कई जाता अड़ी है, तो हाथ में सोना रो कड़ो, पग में ही सोना रो कड़ो। हाँ सर। माथा पर बेटा 3 हाथ रो दरचो बांधे और धोती आली जगह लंगोट मारे। मारे है। जणा कवि ने बा रीति प्रश्न आई कोई नहीं। पंजाब डिगियो कवि। वाह। ऊंची बैठे स्त्री, पुरुष बे घर गाब, गोडे ऊपर गागरो, आजे धर पंजाब। पंजाब। सियाल बखाणू सिंध री, मूंग मंडोवर देश, पदमणिया जामोलियो, पूंगल संधे देश। देश। कर चूकी कुएं पड़ी, काढ़ सके नी कोय, तर तर भींजे कामली, तर तर बारण होय। होय। होण मतिया राजवी, लेण मतिया देश, दोनूं गमाई रे चेलकिया मुद्रा ने आदेश। आदेश। तो अड़ने रामसा ने कहूँ, बातां रा बेसवार लगावां नी, तो पूरी रात बदीतमान होय जावे है। तो आपने एक राजा जो परीक्षित हो, एन तो कलजुग लागो हो। हाँ, परीक्षित राजा। हाँ, पांडवां हूँ कलजुग खत्म हुयो। बस, सब। जिण टाइम कौरव और पांडु हा जणा कलजुग री छिया पड़ गई राम सा। पड़ गई सा। तो अर्जुन वियो ने अर्जुन रो अभिमन्यु वियो। हाँ सा। अभिमन्यु तो चक्रव्यूह में काम आयगो। आयगो। अभिमन्यु रो राजा परीक्षित है। परीक्षित। तो कलजुग रो सबसे पहलो राजा हस्तिनापुर रो कुण हो? परीक्षित। परीक्षित राजा। एन तो परीक्षित ने गादी मिली, अड़नू कलजुग पूरो आयो। आयो। जण कह राजा ने पूछ्यो, रे राजा, थारो तो है राज। वाह। एन मारो है पोरो। पोरो। मने बासो दे। वाह। उण टाइम रे मायने उठे राजा तो क्यों हर चीज री हूणी बणिया करे। हाँ सर। हूणी हुई ही सरे, समझ राजा एक लिकड़ी नहीं टले। टले है। लख घोड़ा लख पालकी, सिर पर चंवर ढुले, बिको पड़ियो राजा हरिचंद में, नीच घर नीर भरे। भरे है। सीता रो हरण मरण दशरथ रो, बन बन राम फिरे, समझ राजा लिख्योड़ी नहीं टले। टले। कां पासी कां पाड़दी बिरगो माल चरे। चरे है। कांई धरती तोटे की जो फंद में आन पड़े। पड़े है वो। तो हर चीज री होणी पड़े। तो अड़ने राजा कहतो तो भाई सुन वे उठे जतरे। वाह। वो जोग मोड़ो आयोड़ो जो सुन शब्द निकलियो कोई नहीं। कियो भाई स्वर्ण में जतरे। हाँ सर। तो राम साहब स्वर्ण शब्द हुया करे सोना रो। सोने रो। राजा ने ध्यान नी भाई, आपां स्वर्ण कह दियो, अन वो तथास्तु कर दियो हो। जणा कह सोना रे मायने कलजुग रो बासो होय। आज रे दिन कलजुग रो बासो सोना में है आज। सोना में। तो सोना में कर नी करियो कटे? मुकुट में। मुकुट में। कि अठे दी की हो रो अलबत हवाई ठीक आए। तो कलजुग रो बासो राम सा ने को मुकुट में होगो। बस सब। कियो भाई दी की हो रो, एन हवा भी ठीक आई। तो मुकुट में बासो करते राम सा बुद्धि मलिन राजा री होय जावे। कांकड़ रे मायने शिकार करने निकलिया तो एक गुरु और चेलो। गुरु चेलो। सिंगरी रिकी और भिंगरी रिकी नाम बतावे। बस सब। तो गुरु चेलो तपस्या करे, गुरु पुगोड़ो पुरुष, चेलो गाँव गाँव ने गियोड़ो। बस सब। अटने राजा रे माथे कलजुग रे छिया पड़ियोड़ी। पड़ियोड़ी। माथे कलजुग बैठो। हाँ। राजा परीक्षित माथे। परीक्षित। अब राजा उड़नू निकलता वो चांचरो जान गयो रे बेटो, बुगला भक्ति करे मारे रास्ते में। यूं कर बरा नीचा उतरे, एक नाग मरियोड़ो पड़ियो जो के परीक्षित रे गला में राम सा घाल देवां। वो नाग घालियो ने अड़नू चेलो गाँव उगान आयो। आयो। तो गुरु ने तो ठा ही, क्यों गुरु तो पुगोड़ा हा, के भाई राजा परीक्षित हो, इनो कोई दोष कोनी, माथे कलजुग हो। वाह। पण चेला रे बेटे थोड़ी कचवटी बा, तमो गुण आलो थोड़ो एक गुण हो। वाह। ओ आवते ही श्राप दे दियो है। कियो भाई जाओ, म्हारे गुरु रे एड़ो कुण दुष्ट हो जो गळे में नाग घाल लियो। वाह। आज हूँ सातवें दिन ओईज नाग विने काटेला। काटेला। गुरु री पल खुली न गुरु कियो रे चेला, तू तो जुल्म कर दिया है। ए बेटी रा बाप, शराप तो मैं ही दे जाणतो। हाँ सा। मैंने कोई जाणतो कोनी, पण वो तो राजा परीक्षित हो। वाह। बड़ो धर्मार्थी राजा हो। हाँ सा। पराये दुख काटे। काटे। एन आंख्यों देखियोड़ो, कानों सुणियोड़ो दुख राजा छोड़े कोनी। वाह साहब। एन ओ शराप तो मैं ही दे जाणतो, राजा ने इतला करके जान। वाह। गूंग में मर जाई राजा। जणा कह उठूं चेलो गयो गांव में। गांव में। राजा परीक्षित रे गढ़ में गया और जावते कियो, राजा साहब आपने शराप हो गयो है। सातवें दिन आपने सर्प काटे। हाँ सा। तो रामसा ने कहूँ राजा रे बे अन्न पाणी हैंग छूट गया है। क्यों? 7 दिन पहली मौत री ठा पड़ जा। हाँ। म्हारे हिसाब हूँ तो भाई रोटी नी भावे, पर कोई ने भावे तो। भावे को। यूं करन वो राजा रो एकदम चेहरो उतर गयो है। राजा कियो रे बेटो हाव नेड़ी आयगी, थोड़ी घणी आगी हुवे तो कीं होचां। हाँ सा। तो राजा रे बेटी जची नी। वाह। फटोफट गया कि भाई वेद शास्त्र बेटी हाची है कि झूठी है? हाँ, देखो। एन कोई टलनी विधि है कि नी है? देखो। अपने हिंदुआं रा वेद रामसा वे जो कह काशी में वे। ओहो, काशी में। काशी में सब छपे है, टीपणा हीपणा टोटल। ठीक है। तो काशी हूँ कह दो महाराज ने हाथों हाथ बुलाया। बुलाया। बुला वरान पूछियो। वाह। कियो महाराज कीं ज्योतिष रा जानकार हो तो म्हारे नांव माथे देखो, मौत कद लिखियोड़ी है। हाँ सा। बे देख न कियो सा हातवें दिन। ओहो। 12 बजिया। टाइम बताई। टाइम बताई। राजा कियो बेटी बात तो सही है, इमें कोई फर्क हो या नहीं। कियो क्यां हूँ मरूं, आ भी ठा वेला थाने इतनी ठा है जणा। हाँ, आ ई बताओ। कियो सा हाप काटिया आपने, सर्प। ओहो। जणा राजा रे होळा आणा जच गई। कियो अब जे लोह री कोठी में बड़ां, तो ही अपणा प्राण बचे को। हाँ, बचे को। उणने कियो भाई यूं करो, अब एड़ी विधि देखो थारे कोई टीपणा में। हाँ सा। 7 दिन में देखो, पहली मैं स्वर्ग में जाऊं नरक में। नरक में, स्वर्ग नरक। हाँ, ज्योतिष वाला देख न कियो भाई 80% तो म्हारे घर स्वर्ग रो, 20% हाल तांई थारे नरक मौजूद है। बस सब। देख न बोलियो, बस रोव ने राख्यो, अभी एक पेन हो, अब राजा री जेब में, कियो काटो कोनी, बाळो कोनी आगो। कियो म्हारे काटणो हरे कोई नहीं। जणा 7 दिन बढ़िया एक विधि बताऊं आपने। बताओ। 7 दिन खड़ी खड़ी तपस्या करो मिंदर और बस मिंदर आगे खड़ा रह जाओ। हाँ सा। और रणुकार बंद नी होणो, बाजो बंद नी होणो। हाँ। तो रामसा 7 दिन बाद सप्ताह चाली उठो। ओहो, सप्ताह। और सप्ताह 7 दिन जो आपां उबा उबा भजन बोलां। हाँ। और भजन कीर्तन करां, राजा परीक्षित हूँ चालियोड़ी है। चालियोड़ी। सातवें दिन कह वो सर्प तो खाली करियो दस्तूर। वाह। राजा हेंदे बैकुंठ गया राजा परीक्षित। तो राजा परीक्षित रे जलमे, राजा जलमे जा। जलमे जा। तो कह बड़ा खूंखार विया। ओहो। चक्रवर्ती राजा विया। चक्रवर्ती राजा। चक्कर चालतो न कियो पूरी दुनिया रे मोय राज अपणो ही होणो चाहिए। होणो चाहिए। तो सारा राजा ने भी पतो पड़ गयो, है ही राजा ठोस। ठोस। एन राज तो पूरो खो ही ले। जणा हगळा भेळा वेन कियो काई करां? कियो मेणो दे दो जो कई दिन मेणा रे चक्कर में पड़िया रे। जणा हगळा भेळा वेन कियो राजा साहब, ई तो खूंखारपणो जचावण री जरूरत कोई नहीं। आपरा बडेरा केड़ा हा, आप केड़ा हो जको म्हे जाणां। हाँ। एड़ा कोई जूंज जूंज ने आप मरियोड़ा कोनी। वाह। थारे बडेरा तो हाप खा खान मरियोड़ा। ओहो, कहाँ? हाँ। ई तो कहते ही वो फट देणी रो राजा ने रीस आई। हाँ, हाँ। राजा जलमे कियो रे म्हारे बडेरा ने हाप खाया? के सा आगा नी, आपरे पिताजी ने हाप खायो। बस सब। राजा जलमे जो कियो रे मैं हाप राखूं ईज कोनी अब धरती माथे। ओहो। पछे खाई किने? हाँ। जणा के सा राजा जलमे जो 12 साल रामसा शंकर भगवान री करी तपस्या। सेवा। तपस्या कर शंकर भगवान डोकरा ने करियो प्रसन्न। हाँ। और डोकरा ने कियो रे डोकरा, नवकुली नागां री होमांती करावण चाहूँ, वचन लेन कियो। ओहो। शंकर भगवान कियो भाई करियो तो गलत धंधो ही है, पण कोई बात कोनी, हथनापुर जाता रहो। जाओ। और होमांती थारी चालू कर दो। जठे कठी नाग कांकड़ में बेरा में कठे वे तो थारी होमांती ऑटोमेटिक आन होमी जाए। हाजिर हो जाए। हाजिर हो जाए न बठूं आप नवकुली पूरी वे जाए, जणा आपरी होमांती है जो शांत हो जाए। जणा के राजा जलमे जा हथनापुर गढ़ रे आगे। गढ़ आगे। हाँ, होमांती चालू कर दी। कांकड़ में, पाणी में, कठे भी सर्प हो नी, रामसा। हाँ सा। बेरा में होतो ही वो उण होमांती में के आईगो। आईगो। पण एक बेटो ताखा जाति रो नाग है, अवतार रूप में मानखा में। ओहो, ताखा सर्प। हाँ, वो अवतार लियोड़ो, वो होमांती चले जिते मिनख बण जावे। ओहो। तो मिनख बणे, मिनख रे माथे वो के असर पड़े कोनी होमांती रो। तो होमांती चलती नाग आवणा रामसा बंद होगा। वाह। जणा हगळा ही देखन बोलियो रे होमांती चले, हाँ। नाग आ नी रिया है। हाँ। हाँ। शंकर भगवान कियो भाई, जिण दिन पूरा नाग आ जाई, आ जाई। उण दिन होमांती संपूर्ण हो जाई। ओ। इणो मतलब कोई न कोई लारे रेगो। जण अंतर ध्यान करन डोकरा ऊं बात करी। करी। कियो भगवान, या तो म्हारी होमांती संपूर्ण करो, या वचनां रो होय जावो। शंकर भगवान रे कानां में आवाज पड़ी, शंकर भगवान विष्णु भगवान ने कह्यो। कह्यो। कियो विष्णु भगवान, एक वो ताखो बैठो चाळा करे। ओहो। एन वचन हार हो जावां। आप आने गरुड़ जी ने हुक्म दो। देवो। जको उण ला परो ने होमांती में नेके। ओहो, हाजिर करे। जण के गरुड़ जी री निजर रामसा तेज हुवे। अच्छा। जको में गिरजड़ा हुवे नी, हाँ। ओ ई गरुड़ रूप हीज है। आने के तीन कोह दिखे। दिए। तो इतनी निजर तेज हुवे, जण गरुड़ जी उठूं मरतू लोक में आय गया है। तो गांव तो डोकरो ईसारो बताय दियो। शंकर भगवान कियो सा ब्राह्मण रे घरे उतारे। वाह साहब। उण गांव में तो आयगा, पण वो गांव रामसा जाणे कोई नहीं। अब गांव जाणे कोनी घर। वाह साहब। तो कियो रे अब काई करां, जणा वो पिणघट रे माथे बैठ गया। तो पिणघट माथे बैठो तो गरुड़ जी बैवणो तो काई बेता को खुद उतारो रामसा। हाँ साहब। वो खुद लावणा उतले। वाह। उण ठा ही के वचन हार देवता वे कोनी। हाँ। और लेवण ने जरूर कोई। हाँ। यूं कर परो वो गरुड़ जी माथे निजर पड़ गई है। ताखो कियो सा लेवण ने तो आयगा। आयगा। जणा के उठूं फटकारो ठोकियो रामसा जो के कच्छभुज पड़गो। ओहो, कच्छभुज। हाँ। उठे जान के झोटो बणियो। 12 साल झोटा री जूणी में रियो ताखो। सरप। सरप। जणा बे कच्छभुज री भैयां प्रसिद्ध हुई रामसा। ओहो, उठे रहवणो। आपां कहां नी भाई, जको 12 साल में जीव जको वियो नी पैदा। हाँ। बे हगळा ई प्रसिद्ध हुई, के एड़ी कोई नाग खानदान री भैं थोड़ी है कच्छभुज री। अच्छा। हाँ। 12 साल, हाँ। भवांतरा री। भवांतरा री। वो कच्छभुज एरियो बाजे सा। अच्छा, रात रहणो। हाँ, रात रहणो। उठूं पछे पाछो लारे पैदल बेवे। हाँ। गरुड़ जी तो। ठीक। के 12 साल हूँ लारे पूगा। हाँ। 12 साल पूगा, गोर में ऊभा आप उठूं ध्यान करियो, उण के अठे आय तो गया। ओहो। ठोकियो के फटकारो, काठियावाड़ बड़गा। ओलो। काठियावाड़ री घोड़ियां प्रसिद्ध हुई। अच्छा, उठे रात रह गो। हाँ, रात रहणो, 12 साल जूणी में रिया घोड़ा री। ओहो। उण कारण वो जीव जको भी इनो पैदा हुयो न ताखा रो, बे प्रसिद्ध हुई। तो 48 साल रामसा होमांती चली। चली। 24 साल तो उठे होगा। हाँ, होगा। उठे ही गरुड़ जी लारे गया। ओहो। उठूं ठोकियो फटकारो, कियो छोड़े तो कोनी। जणा मारवाड़ ही आगे हाल जाओ जको इतनी छेटी भागे कोई नहीं। जणा पर बीकानेर नागौर ने तो पछे बसियोड़ा है। अच्छा। एक बीकानेर जिला में रूणियो गांव है। रूणिया गांव। हाँ। उठे के आन ऊंट बणिया। ओहो। जणा बीकानेर रे ऊंट प्रसिद्ध है रामसा। हाँ। उण ताखा री खानदान रा है। अच्छा, बे। उठे लारे के पूगो। ओहो, झींपरा। हाँ। उठूं पाछा के नागौर री पछे बसोड़ी एक डे बदाणा गांव है। हाँ, है। सारस्वत ब्राह्मणां ने के बो दियोड़ो हो। हाँ, सर। उठे आ परो न बैल बणियो। जणा में उण डे बदाणा ने कोई जाणे कोनी। हाँ, सर। बैल कठा रा गिणीजे? नागौरी बैल। अच्छा, नागौरी बैल। 48वीं साल रे मांय लारे पूगो। खरनाल। हाँ, हाँ। वो नागौर जिलो आजा सा। हाँ, सर। तो उठे रे मांयने आपरा बैल प्रसिद्ध हुया। हाँ। 48 साल में लारे पूगा। ठीक सर। जणा कियो छोड़े तो कोनी, घर में हाल जावां। हाँ। थोड़ो स्टॉक कर लां, 2-4 बरस जियां से कोई तो बारे आवे कोनी तो पछे की ले जाए। वाह साहब। जणा के ताखो घर में आन ब्राह्मणी ने कियो, स्टॉक जितो थारे सुहाग चाहिजे। वाह। जितो स्टॉक कर ले। ओहो। ब्राह्मणी कियो, महाराज मुंडा में शुद्ध तो बोलो। हाँ। के शुद्ध ही जाए, मैं तने सही कह रियो हूँ। वाह। तो वो जितो रामसा के आप हुयो जितो मांयने स्टॉक कर लियो है। खाणा पीणा मांय स्टार्ट कर दिया। बोलो। पण हर चीज री होणी बणिया करे। वाह। जिण दिन जो आएगा वो जावसी। वाह। नाशवान संसार। वाह। मरने रो डर नहीं, ओई जगत बवार। बवार। तो फिर जोग एड़ो पियो जो पहले दिन एक नाग पंचमी आई। ओहो। अड़नूं तो गरुड़ जी पूगे उठे ब्राह्मण वाले गांव। गांव। अड़ने नाग पंचमी रो पहले दिन दिन। वाह। भले पिणघट माथे आनी बैठा बैठा। ओहो। छोटा जानवर बणन। छोटा बणन। तो उठे पहले दिन ही नाग पंचमी। वाह। पूरो गांव वो बम्बी पूजने जावतो, उठे कोई नेड़ी बम्बी ही। ओहो। जणा वे दूजोड़ी लुगाई ने ब्राह्मणी ने कियो, ब्राह्मणी बा, थे ही हालो कने। आज नाग पंचमी है, बम्बी पूजा। हालो। जण बा कियो मैं पति री आज्ञा लेन आऊं, पतिव्रता लुगाई। हाँ, आज्ञा लेन आना। जण बा ताखा कने जान हाथ जोड़न कियो, पति देव, पूरो गांव बम्बी पूजने जावे। जावे। आपरो मन वे तो मैं ही जाऊं के। जाऊं। जणा वो हंसियो ताखो। ओहो। के गेली हुनी बम्बियां पूजनो काई मतलब? वाह। भाई, जको नाग है, जको तो जल में जो राखियो कोनी। हाँ, हाँ। एन हुनी बम्बियां पूजनो मतलब है कोनी। के सा गांव करे नी ज्यूं गिंवार ने करनो। तो कियो मैं नाग रे तने दर्शन अठे कराई दूं तो। ओहो। ओहो। तो नाग रा दर्शन कराय दो, जण पछे आपां बाळने उठ जावां। हाँ। कियो 5 बजे तांई रुक जा तू। वाह। क्यों? 8 ऊं 5 बा होमांती री टाइम है। बस। 8 बजे, 5 बजे तांई समय दियोड़ो भगवान रो। टाइम दियो। तो 5 बजे ने बाद में थने दर्शन दे ही। दे ही। 5 बजे रे बाद में वो नाग बण अंता को दर्शन दे ही दिया। दिया। तो उणने भी अंधारा में ढोय लिया इतना दिन जिंदगी पूरी। और लो। बा ब्राह्मणी कियो रे घर रे मायने नाग रो अवतार बैठो। अवतार। एन आज तो आपां ने ध्यान कोई नहीं। अब दूसरे दिन राम साहब पाणी ने जावे। जावे। तो इतना दिन तो ही हादी लुगाई। वाह। अन अब होगी अवतारी लुगाई। हाँ सा। तो राम सा को एक पैर अधर वे ऊंची जमीन। ओ हो हो। जणा हगळी लुगायां हंसी रे बेटो, आज ब्राह्मणी मां ने कांई लादो। हाँ। आ चाल ही अलग है। है सा। जणा दूजोड़ी पूछी, ओ ब्राह्मणी मां, आज आडो कांई लादो, न अधर घणा बो। एन काले बम्बी पूजने हालिया कोई नी। ओहो। के मैं हूनी बम्बियां पूजा कोई करूं कोनी। देखन बोलियो तो नाग तो जलमे जो राख्यो कोनी। वो दिन मान पलट्योड़ो राम सा जो मुंडा में निकले, क्यों नी राख्यो? हाँ। म्हारे जको टाबरां रा काका है वो नाग रो अवतार है। ओहो। ई तो कहता ही वो गरुड़ जी बठे बैठे ही अपणे घट माथे। हाँ, खने। कि हाँ, इण घर में लफड़ो है के? है सा। बे आपने अर्ज करूं, माछर बण घड़ा रे माथे बैठ गया है। बा ब्राह्मणी बीर भी जणा। होया। आंगण में गई, वो हागे शरीर बणान बजन नाख्यो राम सा। माथे बजन। तो दिन मान पलट जाणी पछे की अपणे निंगे आवे कोई नहीं। दिन पलटिया रो दोष, दूध खाया पित्त पड़े। देखो दिन माना रा खेल जको हीरो ही बादी करे। बादी करे। ओ कंवळो कंवळो लबलबियो क्यों बादी करे? हाँ। पण बेटो दिन मान पलटे नी। जण कई लोग कहे, भाईड़ा हीरो खायो, वो बादी कर दियो। हाँ। करी भाई थारा कर्म माड़ा। हाँ। ए दूध में अपणो शरीर बणे राम सा। बणे साहब, पण कई आपां हुणा के दूध खायो तो पित्त बणगा। नहीं। बे दिन मान पलटे नी, जणा बणे भी है, आ ई भी बात सही है। दिन दशा पलटे। हाँ। और ने दिन दशा पलट्योड़ी गरुड़ जी वो वजन नाख्यो न वो हाको करियो। बस सब। देखन बोलियो, पंडित जी दबू हूँ, पंडित जी दबू। ओहो। तो वो लारली सुध बुध हगळी वही भूल गया है। कियो वियो कांई ब्राह्मणी रे। आन घड़ा में हाथ घालियो राम सा, पंजा में पकड़ साग गरुड़ जी उड़ गया। अबे गरुड़ जी एकदम देखियो, गरुड़ जी देख बोलियो रे, आज झिलियो। ताको ही कियो रे, कैद में झिलतो गा। हाँ सा। दुनिया हगळी देखे तो वो ताको हंसे हंसे राम सा। हंसे। बे हगळा लोग कियो बेटो मौत रे मुंह में जावे है तो जाए हम जलमे जाली होमांती में। हाँ। एन हंसो क्यां रो आयो? हंसो आवे। दूजोड़ा कियो पछे जाओ तो मौत रे मुंडा में हो, हंसो के आ तो एक दिन जाणो ही जा, तो मने पक्की ठा ही। हाँ, जाणो ही जाए। पण आप एक लारला तो ध्यान राखजो। वाह। के कांई? के तिरिया गुंजन कीजिए जे गुणवंती थाय। हाय। ताका हीरको साहिबो न अधर लटूंबियो जाय। हाँ, हाँ। भाई रे, कित्ती गुण आली लुगाई वे तो मरजो, भेद मती देजो। वाह, भेद नी देवणो। काले तो कियो हूँ, हाल तो आठ पोरी कोई नी। कोई कोई। जित्ते टिकट कटाई है। लियो है। अब उड़िया जाओ सीधा के हथनापुर। हथनापुर। पण एक बेटो बीच रे मायने ताको भी होशियार हो राम सा। वाह साहब। एक पंजा में हाथ पकड़ियोड़ो, एक पंजो माथे रे माथे उण ताका। ओहो। तो ताको उड़तो उड़तो कहे, गरुड़ जी एक प्रश्न पूछूं आप। पूछो। देन बोलियो, बोलो गरुड़ जी। के माथे हाथ दे जको कुण वे? वाह। के एड़ा प्रश्न मैं को जाणां नी। माथे हाथ दे जको तो गरु वे। गरु। कियो जणा हमें थे म्हारे कांई लागो? बोलो। वो पंजो माथे रे माथे हो। वाह, वाह। कियो वाड़ा इण हिसाब मैं ही थारे गरु जी हो। बोलो। तो गरु हुयो जणा आपरी होबा तो घणी वे संसार में। हाँ सा। के एड़ा एड़ा गरु हुया जो चेला ने जीवता ने बाद में देख्या। हाँ सा। किताबां छपी है पण दोनां री। वाह। गरुड़ जी कियो रे बेटी रा बाप, तू तो गप गळा में घाल दीनी है। अब ले जाऊं तो ही मरियो। हाँ सा। नी ले जाऊं तो ही मरियो। वाह। नहीं ले जाओ तो भली, पण होबा घणी वे थारी। हाँ। आखिर में गरुड़ जी कियो तो हुण ताका, म्हारे उठे ले जावणो तो कायदो है, वो मंत्र क्यों भगवान रो हुक्म रेगो। हुक्म है। एक बात ने विधि बताऊं मैं। हाँ। मैं तो होमांती हूँ ताळ एक ऊंचो वेला जणा राम सा के छोड़ दूंला। वाह। थू उठू ठोकजे फटकार, उठ जे। वाह। कैलाश जावण शंकर भगवान रे सिंहासन रे आंटो ठोक देजे। उण टाइम सर्प बण जाजे। वाह, वाह। आंटो ठोके उण टाइम। ओ। तो सर्प बण जण उण सिंहासन तो आंटा तो उधड़े कोनी। हाँ। जण सिंहासन पूरो बो उठी उणे खुद रो डोकरा रो वचन है। वचन। कठे ही वे तो सर्प ने उठे होमांती में आणो पड़ी। हाँ सा। तो कह तो डोकरो ही तो राते राते होमांती में आई जाए। आगे वचन देणा ही बंद कर दी। हाँ। ए नीतर थारो कोई न कोई फैसलो हो जाए। एन बे सार करता है जको बे आपरे माथे घणी आंच आऊं देखो। नहीं। कियो ओ तो इतो तो घणो के। हाँ सा। ताळ एक ऊंचो रियो राम सा न वो सर्प ने तो ढीलो छोड़ दिया है। गरुड़ जी। हाँ सा। सर्प उड़ियो तो वा हाथ री छेटी राखे, गरुड़ जी पकड़े नी। हाँ सा। आगो घणो ही करे, ताको जाए, ताको जाए। पण उणने पकड़े नी। वाह। कारण पछे गुरु बणगा। तो उठूं उठियो जको कैलाश जातो रियो। वाह। डोकरा शंकर भगवान रो बैठण आळो सिंहासन हो राम सा। हाँ सा। उणने जा परो नाटो ठोक दियो है। उण टाइम सर्प बणगा। सर्प बणता ही वो होमांती रो सिंहासन माथे पड़ियो, सिंहासन हमेत हथनापुर रवाना होय गया है। तो 33 करोड़ देवी देवता राम सा हंसिया कि डोकरो अधर ही जावे। हाँ। कई कियो रे डोकरो आज बैठण आळा सिंहासन माथे अधर कठे जाए। हाँ सा। कई कियो राजीपा ऊं थोड़ी जाए। वाह। ताका रा आंटा ठोकियोड़ा है। ओहो। सीधो जल में जाली होमांती में जाए। वाह। दूसरा कियो रे सार करता ही है। हाँ सा। ए गिया पछे लारे टकी कोई नी। वाह। क्यों? मेन शक्ति ही राम सा बा ही मेष कने, मेष नाम है महादेव जी रो। महादेव रो। शुरुआत में तीन अवतार है, सावित्री, महालक्ष्मी और अमिया। अमिया। जो अमिया जको मेन अवतार हो, जको हो शंकर भगवान कने। हाँ, हाँ। आज कोई भी सृष्टि रचियोड़ी राम सा बा रचियोड़ी है शक्ति ऊं। अच्छा, शक्ति ऊं। हाँ, कोई भी अब माळा फेर तो पहली शक्ति रो नाम लेणो पड़ी। लेणो पड़ी। और पछे देवता रो नाम लेणो पड़ी। सब। कीकर? राम री माळा फेर तो अपन सीताराम, सीताराम करणो। सीताराम। के राम सीता केवां? नहीं, सीताराम। कृष्ण भगवान री माळा फेर राधे श्याम, राधे श्याम करो। के श्याम राधा आई? बिल्कुल। डोकरा रो माळा फेर शिव शक्ति आई। शिव शक्ति। कारण कई अण एक री ज कब्ज में ही, क्यों? हाँ। मेन शक्ति ही जको अण खने ही। जणा उठूं 33 करोड़ देवी देवता राम सा पहली पूगा कठे? हथनापुर। हथनापुर। एन तो सिंहासन उण होमांती रे ऊपर आयो। वाह। एन देवता पूगा जो के सर्प रा तीन टुकड़ा कर देवां। तीन टुकड़ा कर दिया मैंने। कर दिया साहब, कर दिया। खून रो छांटो होमांती में राम सा पड़ता ही होमांती तो गी के संपूर्ण। अच्छा। टुकड़ा बेटा तीनों बे सर्प रा ऊंचण आगा पड़िया। ओहो। शंकर भगवान नी के माथे दृष्टि पड़गी। वाह। तीनों ही पाछा जीवता होय गया है। एक कुल री पाछी राम सा को तीन कुल पैदा होगी। बाकी नौ कुल ही हा जको तो हैंग जल में जो हमाय दिया है। एड़ी राम सा बात बणी। वाह। और धन्यवाद। ठीक है। बढ़िया।